जो दीदी वाह रे चाय, क्या बात है। वाह रे चाय, हाँ। कहाँ लेके आए? जेन हा तोला देखिस ओकर मन ह लरियाय। वाह। वाह रे चाय, कहाँ लेके आए? जेन हा तोला देखिस ओकर मन ह ललचाय। हाँ, हाँ। दूसर देश ले आइस व्यापारी, दूसर देश ले आइस व्यापारी, घर घर चाय पिलाइस गा, अउ मीठ मीठ में अब्बड़ पी दिस, घर घर आदत बनाइस गा। चाय नोहे चालू जहर ए, चाय नोहे चालू जहर ए, दुनिया भुला गे चक्कर में, अउ मीठ मीठ में अब्बड़ पी दिस, चीज सिरा गे शक्कर। वाह, क्या बात। सूत उठ के चहेड़ी, सूत उठ के चहेड़ी, द्वार द्वार ला झांकत हे, अउ जिकरे घर ले निकरे राउत, ओकरे घर ला ताकत हे। वाह। घर वाले हा आदर करके, घर वाले हा आदर करके भर भर कप ला बांटत हे, अउ घर वाली बर कुछु नहीं बांचिस, तब सुक्खा बटलोई ला चाटत हे। बहुत सुंदर। सूत उठ के संगी बबा ह चिल्लावत हे, सूत उठ के संगी बबा ह चिल्लावत हे, चाय ला ना बेटा नाड़ी ह जुड़ावत हे, चाय ला ना बेटा नाड़ी ह जुड़ावत हे। आजकल चाय ह हो गे हे आदर, अउ चाय नहीं देबो त लोग समझही निरादर। राम नाम के चाय बना के, वाह। राम नाम के चाय बना के तान के सासर पी लो गा। इस युग के जीने वाले कुछ राम भजन ला गा लो। बहुत सुंदर संदेश। इस युग के जीने वाले कुछ राम भजन ला गा लो गा। धन्यवाद।